जमा अंड़सका कुँड़ुख़ बगरिन होरमारिन ओलगदन, मुजरा नन्दन, मुजरारदन होरमारिन। इन्ना ता जे टीप रई, कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे। ई टीप मनते मना लगी रई, ई टीप जे रई, ई दोय नाख खंधा नू खट्टका रई। माने 14 खंड नू खट्टका, 14 पैराग्राफ बा, अन्ने लेखा अनुच्छेद नू खट्टका रई। तो इया नू ओरे ओरे नन्ते नन्ते अंड़सा लक्का रअदम। ई टीप गही टूड़ुस जे तलदस, आस रअदस पियूष लकड़ा। ई पियूष लकड़ा सुरु आबोस रअदस सिलफड़ी पद्दा चैनपुर ब्लॉक ती अरा गुमला जिला ती। ई जे पियूष लकड़स संत जेवियर कॉलेज नू प्रोफेसर रहचस, अरा 1998 नू आस गही जियान मंजकी रई। आस गही इदिन टूड़का टीप रई, आस ई टीप गही पत्त ती बआ बेद्ददस कि कुँड़ुख़र अक्कुन जे रअनर, कुँड़ुख़र अक्कुन बदलारर केरकनर। कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना एकासे मना लगिया, आ उज्जना बिज्जना अक्कुन जुदे मंजा केरकी रई। अरा ई जे बदलारना गही जे डहरे रई, जे कुँड़ुख़त अक्कुन इन्ना रआ एकासे चेरो रआ लगियर, अरा इन्ना एकासे रआ लक्कनर, ई कुँड़ुख़र गही आस गही कोड़े मल लग्गी, आस गही कोड़े मल लग्गा लग्गी रई कि एकासे मन्ना चाहिए, मल आस गही दव मल लग्गा लग्गी रई। तो एन्ने लेखा नू आस बरना उल्ला बरना चान गे आस घोखदस तरा बअदस कि कुँड़ुख़र एकासे उज्जोर। आर गे एन्ने लेखा मना लग्गी रई, तो कुँड़ुख़र कुँड़ुख़र लेखा मल रओर कालोर, कुँड़ुख़र नन्नर लेखा मनोर कालोर, पहें अइय्या नू कुँड़ुख़ जे कत्था रई, कुँड़ुख़ नलख रई, आद मुंजरो कालो। एन्ने लेखा ईस टूड़ुस घोखदस। आस गही जिया मेद्दो नू ओन्टा घोख कोरचा केरकी रई, आस गही जिया जे रई नुजा लग्गी रई। आस एकदम कत्था चींख़ा लक्कादस, आस चींख़ा दरा आस कत्था बआ लक्कादस। त अन्ने लेखा नाम बरते नन्ते बरचकादत, इन्ना जे नाम हनी इदा ननोत, इन्ना सोय खंधा ननोत नाम। जे नाम सोय खंधा, सिक्स खंधा नाम इया नू ननोत। त इया नू आस एन्दरा कत्था बाचका रअदस, इदिन इन्ने लेखा टीप ती एरोत दरा नाम ननोत। आस इन्ना ती जे कत्था बाचकादस, आस मुक्कर गही पत्त नू बाचकादस, आस एन्दरा बाचकादस, इया टीप नू। मुक्कर गही कपड़े नू रहचा बन्ना मुन्द खुटा। औंगेम मुक्कर रहचर नन्नर मुक्कर ती जुदा। इबड़न अम्बियर अक्कु धरचर नन्नम हुदा। आस बअदस कि मुक्कर गही कपड़े नू जे रहचा, मुन्द खुटा रहचा। इन्ने इतरा मना लगे, इतरा मना लगे, इतरा मना लगे। अन्ने लेखा बन्ना गोदना जे रहचा, जे बन्ना जे रहचा, आद हनी खोदचका रहचा, आद हनी चिचका चिन्हा रहचा। त अक्कुन जे कुँड़ुख़र नू अन्ने लेखा चिन्हा मल्ला। त आ चिन्हा नू इदी आस बआ लक्कादस कि अक्कुन मुक्कर बन्ना मला चिआ लक्कनर। आ चिन्हा मला चिआ लक्कनर। ख़ने ईर जे रअनर, इन्ना ता मुक्कर जे रअनर, आर जुदा एथरनर। नेखा ती कुँड़ुख़र ती आर जुदा एथरा लक्कनर। एन्ने लेखा। एन्देरगे होरमा बआ लक्कनर तो होरमा जे रअनर तंग्है आइडेंटिफिकेशन, तंग्है जे तंगन जे रई कुँड़ुख़र मला एदा बेद्दनर, आर खटवा लेखा एदा बेद्दनर। इन्नेला हूँ एकअम कुकेर पेल्लर जरा सा पेंडरे मंजर केरर, सफा मंजर केरर, होले आर गे अतना पुंदना जमा जे जमा एकदम खटवर लेखा मनी काली। तो खटवर लेखा अतना पुंदना एन्दरा मला खटवर लेखा आर व्यवहार हूँ नना हेलरनर, खटवर लेखा नखरा हेलरनर। दरा आर तमन कुँड़ुख़र संगे मल जोड़ा बेद्दोर, आर कुँड़ुख़र गही पाँती नू हूँ मला ओक्का बेद्दनर। एन्ने लेखा हूँ कत्था मनी जोक कुँड़ुख़ कुकेर एन्ने लेखा पेल्लर जोंख़र रअनर अन्ने लेखा मनी। तो आदिन आस बअदस कि इद अक्कुन जे हनी इन्ते चिन्हा रहचा, नाम चिन्हा ओंगा लक्कत कि ने कुँड़ुख़र रअनर मला रअनर आर अन्ने लेखा अक्कुन मला चिन्तारा लक्की रई। अक्कुन जे पेल्लर जे रअनर आर हनी बन्ना मला चिआ लक्कनर। अदी ती आर एकदम पूरा खटवर लेखा, तेले सुड़े लेखा हूँ एथरा लक्कनर। तो अदी ती आस गही जरा सा घोख जे रई, आस गही जिया नू घोख कोरचा केरकी रई। एन्ने लेखा आस कुँड़ुख़स बआ लगदस। बअदस, इबड़न अम्बियर अक्कु धरचन नन्नम हुदा। एद अक्कुन कत्था मना लगी रई। आर मुक्कर अक्कुन भले इदिन मला धन्ने अम्बिय चिआ। चलो भाई बन्ना खुदा हनी जो खुटा जरा चा अदिन मला चिआ लक्कनर। तो लेकिन मला चिआ लक्कनर कोड़र लेखा रई। पहें आर अक्कुन जे रअनर कुँड़ुख़र लेखा मला उज्जनर बिज्जनर। आर नखरोर खटवर लेखा। अरा आर हूँ तंगन खटवा एदा बेद्दनर। आर गही खटवा कछनखरना अरा खटवर लेखा उज्जना बिज्जना ई चड्डे मला मनी कि आर हनी जरा सा जोक हनी खटवर गही लूरन धरचका रअनर। पहें आर खटवर गही लूरन इसलिए धरआ लक्कनर, एन्ने गे धरआ लक्कनर कि आर तंगन कुँड़ुख़ा मला एदा बेद्दनर। अदी लेखा दिम घोख ती ईस बअदस कि कुँड़ुख़र गही एन्ने लेखा दिम चिन्हा मल्ला कि नीन बन्ना नीन चिआ होले दिम कुँड़ुख़ा मने, नीन कुँड़ुख़ पहटा नू रई होले नीन कुँड़ुख़र कहलारे। अन्ने लेखा ईस कत्था बआ बेद्ददस टूड़ुस कि कुँड़ुख़र नीम जे नन्ना खटवर गही जे हुदा धरआ लक्कदर, अदी ती आर गही लूरन धरआ। अरा एकस उज्जना बिज्जना रई, अरा एकस चोअना रई, अरा एकस समाजन परदाना रई, इदिन अख़ा, इदिन अख़ा दरा लूरन धरआ नीम, अन्ने लेखा ईस कत्था बआ बेद्ददस। पहें एन्ने लेखा कत्था मल मना लगी रई। मुक्कर जे रअनर या पेल्लर जे रअनर, आर नन्नर गही हुदा धरआ दरा आर कुँड़ुख़ पहटन अम्बा लक्का रअनर, एन्ने लेखा ईस टूड़ुस बअदस। एन्ने बअदस, पद्दन ती सहरे गूटी बोंगर नखरना चिता। पद्दा सहरे गूटी तर बोंगर नखरना चिता। आर होरमर जे रअनर, कुँड़ुख़र जे रअनर, जमा कुँड़ुख़र रअनर, आर पद्दन अम्बा लक्कनर, आर पद्दा अम्बा दरा आर सहर तरा काला लक्का रअनर। अदर निमा गे एकासे, नीम सहमत रअदर नीम, कमेंट ननके नीम। होरमर रअनर, एन हूँ पद्दा ती अम्बा दरा सहर काला लक्कदन। पहें एन्देर काला लक्कदन। होरमर एन्देर काला लक्कनर। एन्देर काना जरूरी रई कि सहर तरा मला काना चाहिए। एन्ने लेखा कत्था मनी होरमर संगे। होरमर गे अख़ना चाड़ रई, होरमर काला बेद्दनर सहर तरा। एन्देर गे सहर तरा काला बेद्दनर। सहर तरा काना एक कत्था मनी कि एमा गे जे लूर रई या एकाद एंगा जे पद्दा नू मला ख़क्खरा लक्की रई, अदिन होआ गे एन सहर तरा काला लक्कदन। जो कि आलर, ढेर बग्गे आलर सहर ई बुतन कानर कि अक्कुन जे पद्दा नू अन्ने लेखा सुविधा मल्ला। आलर उसन ढिबा कौड़ी हुरमी बरचा केरा, पहें पद्दा नू अन्ने लेखा सुविधा मल्ला। इन्दे सुविधा मल्ला, लूर धरना गे सुविधा मल्ला। अन्ने लेखा लूरकुड़िया जे रई, लूरकुड़िया ती रई पद्दा नू, पहें आर ख़द्द परिया ता लूरकुड़िया रई। जरा से जोक पेड़ा मने होले जब कॉलेज कट्टे काले होले असन या फिर निमा यूनिवर्सिटी लेवल गे जे हनी बचना टूड़ना मनी, त आलर गे सहर धरआ लगी। सहर हूँ धरचर लेहोचर, अदी बच्चे टूड़चर लेहोचर, अदी ख़ोख़ा नू आलर गे एका बारी नौकरी धर्री, त हुरमी नौकरी जे मनी आद सहर नू मनी। तो पद्दा आर किर्रोर एका बारी। ईस टूड़ुस बआ लक्कदस कि होरमर तो पद्दा ती उरखा ता सहर काला लक्कनर, पद्दा नू ने रआ लक्कनर। तो पद्दा नू रआ गे लिए आलर एन्देर ननोर, तेन्देर ननोर आलर, बचना टूड़ना अम्बर चिओर। कि आलर जे लग्जरियस लाइफ रई, जे हने उज्जा बेद्दनर उठे, अन्ने लेखा उज्जना अम्बर चिओर, बचना टूड़ना अम्बर चिओर, नौकरी नना अम्बर चिओर, एन्ने लेखा मला। इय्या नू खराबी मल्ला। आस गे लग्गा लगी कि अक्कुन जे आलर रअनर, पद्दा ती सहर कानर, पहें किर्रना दरा मला बरनर। किर्रना दरा बान मल बरना की कत्था मंजा केरा। ठीक रई, नीन नलख नना केरका रअदय सहर तरा, तो पद्दा तरा हूँ तो बरा, निंग्है आलर, निंग्है आयो बाबा गर रअनर, निंग्है पद्दा रई, निंग्है कका ककी बगर रअनर, निंग्है ददा ददी बगर रअनर, नासगो बगर, आर उसन हूँ तो बरा, आर उसन बरा, आर उसन ओक्का, इला, कत्था नना, अरा इदी संगे संगे पद्दा ता जे आलर रअनर, आर गे लूर चिआ, लूर कत्था तेंगा, ई कत्था गे पत्त नू आस बआ बेद्ददस। पहें एन्ने लेखा आलर मल नना लक्कनर। आलर पद्दा ती सहर कानर, असन कमवानर, गुट्ठी ढिबा कोड़े कमवानर, अरा आर अजगुती किर्रना दरा मला बरनर। आर छुट्टी उल्ला नू हूँ मल बरनर कुद्दा गे। तम्है आलर जे रअनर एकासे उज्जा बिज्जा लक्कनर, इदिन एरा गे हूँ मल बरनर। एन्ने लेखा नलख ती टूड़ुस गही घोख कोरचा केरकी रई। आस घोखा लक्कादस कि नमा कुँड़ुख़र जानर शहर ता ता कानर, पहें पद्दा ता आलर संगे नाता गुट्ठी मल उइना लेखा हूँ मन्नर कानर। अख़ा एन्ने लेखा कत्था नना हेलरनर, एन्ने लेखा नलख ननर कि आर गे लग्गी कि पद्दा ता एंगा अक्कुन कोनो नाता मल्ला, आर किरना दरा हूँ मल बरनर। इकलांग केन्द्रांग के मंजा होले पैरी बरोर, उंगुड़रोर ओन 2 घंटा, अरा अजगुती चइल कालोर। एन्ने लेखा कत्थन आस बआ लक्कादस। अरा आर तंगदा बगरिन हूँ पद्दा गे कत्थन मला तेंगा बेद्ददस। एन्ने लेखा टूड़ुस कत्था बआ बेद्ददस। अगवारत नाम तिले तिम अम्बोर कुँड़ुख़ारिन अक्कुन का पिसा। खेवड़ा पुल्ली खोटराली कुँड़ुख़ ओथा। आस बअदस तिले तिल अम्बोर कुँड़ुख़ारिन अक्कुन का पिसा। एन्ने लेखा मनो कालो, होले कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ने बछरो कालो। इन्ना मखले नेला, इकला मिकला, पिसा उल्ला हूँ मनो, इन्ना अक्कुन मला तो मखले पिसा नू आर इदिन कुँड़ुख़न अम्बोर दी चोर, कुँड़ुख़न अम्बोर चोर, कुँड़ुख़र गही एड़पन अम्बोर चोर, कुँड़ुख़र गही पद्दन अम्बोर चोर, होले आर एकासे उज्जोर। कुँड़ुख़ पहटा जे रई, आद एकासे परदो। नीन तो शहर चले करके पुना हनी जिनगी होआ गेली। पहें पद्दा ता आलर गे एकाबारी जिनगी ख़क्खरो। आर गही जिनगी एकाबारी सुधरारो। एन्ने लेखा कत्था आस बआ लक्कादस। कुँड़ुख़र गही, कुँड़ुख़र पद्दा भर नू रअना ती मल मनी, पद्दा ती शहर चइल केरर, होले आर गही जिनगी मल बदलारी। आर पद्दा ती कालोर बरोर, होले आर हलारोर के हाँ, बतारोर के हाँ, ईर कुँड़ुख़र चोआ लक्कानर। पहें आर कुँड़ुख़ पद्दन अम्बा दरा बहरी पहटा तरा काला लक्कानर, तो आर एन्ने कुँड़ुख़न हूँ अम्बा लक्कानर, कुँड़ुख़ कछनखरआ लक्कानर, कुँड़ुख़र लेखा उज्जा बिज्जा लक्कानर, ना कुँड़ुख़र संगे ओक्का एला लक्कानर, ना पद्दा किर्रा दबरा लक्कानर, तो आर कुँड़ुख़ पहटन अम्बा लक्कानर, आ कुँड़ुख़र गही जे पहटा रई आद जोक्की मनते काला लक्की रई। खेवड़ा पुल्ली खोटराली कुँड़ुख़ ओथा। आद अन्ने लेखा दिया सीधी तुलना नंजकादस। ख़ेर गही जे हनी बी टिड़ी एकसन असन ओथा जे रई, असन धीरे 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 आद मुंजरा लक्की रई। तो अन्ने लेखा दिम ईद मना लक्की कुँड़ुख़र गही जे ओन्टा जमा रई, ओन्टा कुँड़ुख़ पहटा जे रई, आद धीरे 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 आद मुंजरा लक्की रई। एन्ने लेखा आस कत्था बआ लक्कादस। जे लूरगर आलर रहचर आर कुँड़ुख़ारिन अम्बा दरा गेच्छा राजी तरा काला लक्कानर, अरा कुँड़ुख़र ती गेच्छा मना लक्कानर। तो लूरगर आलर अक्कुन बछरा एकसन रअनर। तो कुँड़ुख़र गे मझी नू अक्कुन कुँड़ुख़र लूरगरिया आलर अक्कुन मल बछरा लक्कानर। एन्ने लेखा मनो होले कुँड़ुख़र एकासे रओर। तो अदी लेखा दे मुंजा बेड़ा नू आस फिर बअदस, आस फिर बअदस कुँड़ुख़र, कुँड़ुख़त एन्नेम नाम उज्जोत एकासे। इदिन लेखा दे नलख मनते रओ कि होरमा कुँड़ुख़र लू धरा धरा नन्ना राजी काते कालोर, किर्रो दरा कुँड़ुख़ राजी नू मला बरोर, होले कुँड़ुख़र गे मझी नू मल बरोर, तो कुँड़ुख़र गे लूर एकसन बढ़रो। तो कुँड़ुख़र एकसन एन्दरा धरोर, तो कुँड़ुख़र एन्ने लेखा मनो होले कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे। ई कत्था दिम ईस बआ बेद्दका रअदस। इन्ना ता खंधा इदन गूटी, बरना उल्ला नू सय खंधा ननोत एन्ने लेखा बेड़ा नू दिम आ गूटी पुतिन टैग ननके। बुझरा पोलकन एन हनी बुद्धिमन कुमार। अच्छा, पोथिन, अच्छा, पोथिन, पोथिन। ठीक, ठीक, ठीक। पोथी गे हनी डिटेल चिच्चकलो निया नू, पोथी तो हनी इदा नामे चिच्चका रई। अजगुत हनी डिटेल हूँ चिच्चकलो। ठीक रई। अजगुत हूँ नीम एरा ओंगदर, अरा ई टीप गे जे रई, PDF जे रई, कमआ दरा, ई टीप गे, या ई निमा गे जे अक्कुन जे बचताचका रअदन टीपन, ई टीप निंगा डिस्क्रिप्शन नू निंगा ख़क्खरो कालो असन। ठीक रई? असन नीम ख़क्खरो कालो। पोथी हूँ टैग नू कोड़े रई, ई पोथी गे जे हनी टीप रई, अदिन इयर नू, हनी डिस्क्रिप्शन लिंक नू, चिच्चकलो, जोक गढ़े ख़ोख़ा नू ख़क्खरो कालो निमा गे, आर पोथी हूँ निमा गे ख़क्खरो। पोथी निमा गे जे रई, कत्थसोर जे रई, अरा कत्थसोर आ कत्थडंडी जे रई, निमा गे इसन हनी कत्थडंडी, निमा गे ई जे हनी, ई पोथी निमा ख़क्खरो कालो हनी जनजातीय शोध संस्थान मोरहाबादी नू ख़क्खरो कालो। ईद बग्गे हनी मला 70-80 रुपया लेखा अन्ने लेखा रई, असन नीम काला दरा नीम होआ ओंगदर, या फिर होआ पोल्लोर होले हनी लिंक चिच्चका रओ, अजगुत हूँ ऑनलाइन नीम होआ ओंगदर। ठीक रई? निमा होरमर गे लिए। इदे मगे और एन्दरा एंके कोनो दिक्कत कत्था रई होले तेंगके। होले अदी ख़ोख़ा नू कत्था नन्ते कालोन। इन्ना ती इदिम बग्गे सै खंधा रई, नेला ननोत 7 बजे ती। ठीक रई? नेला पैरी 7 बजे नाम ननोत, सै खंधा गे ननोत नाम। ले आ गुट्ठी होरमारिन धैन बाखदन, मुंजा लक्कादन।